हेलो। हाँ हेलो। हाँ झगड़ू चाचा बोल पदल का रे। ए मर्दे झांटवास भाई आयल हवा, झांट लेकर बती आयल हवा। कहला रे लान हमर दिमाग खराब कर देले हवा। ब्लाउज तो हम सीए देले बनिए, पैंट हमरा सीए आवे लगे सी, आके सी के दऊ। ठीक बा आवा तानी। तोले तू हाथ गोड़ काट के रख, हम आके गर्दन काट के सी दे। ठीक बा हम हाथ गोड़ काट के रखतानी, तू आइया त गर्दन उड़ा दिया। तेरी बहन कारी हम गर्दन कटबे का रे सरवा? तू हम गर्दन कटबे हमर का रे साला तू गर्दन पकड़बे? मार तेरी बहन करा के ई अलू गालू के टेलर है, ई झगड़ू महतो के टेलर है साले। बोल साला घर फाड़ दियो, फाड़ दी गांठ तोड़ साले। ए सरवा से तू इनका कुछ कर बारे रे, सिलाई के दुकान के पढ़ाई के दुकान हो। ए साला सब तोनी के रोकले माने सिलाई करेला कि लोग के टेलाई करेला? हे मर्दे हुरलख ना फुरलख हम फफेली धले लख, हम तो बर्दाश्त क के नहीं ह। लफड़ा भाई से बर्दाश्त हो गए एकरा गांड के गर्मी धक मकमका देलवा ह। ठीक बा झटवास भाई, उठा जा बिहान तोरा गाड़ के पैंट सी के दे दे। ठीक बा हम जाता नहीं, लेकिन पूरा गांव में हल्ला कह देम कि मत जाइए झगड़वे लगे कपड़ा सिवावे, साला सिलाई कम टेलाई ज्यादा करले। ओकरा बाद कह कि ना हम झाट आई। ए साला सा यही दुकान का चलता नूनू रोटी चलता, दुकान में बढ़ के हमारे जूस रोटी खोजा लोग। चल भीतर चल काम कर। लोग के दिमाग के दही बनाला, इस सर्वा से हमारा दिमाग के लंड बना देले बा। साला से दिमाग खराब होके रख देलक हम। ओ लाफरा भाई मास्टर जी, ए मास्टर जी उठी ना। बाहर काहे खड़ा बानी? आई भीतर आई, ढोके आई भीतर। कहीं ना कैसन सामान सिवावे के बा? ए मास्टर झगड़ू जी, दूगो ब्लाउज सिलवाए के बा। अच्छा ठीक बा। दिल गला सिवावे के बा कि बिल गला? हेलो भाई लोग, अगर रउआ लोग से हम पूछी कि रउआ एक दिन में लाखों रुपए कमा सकतनी तो ऐसे भी राउर जवाब हुई कि ये तो संभवे नहीं थे, लेकिन ये संभव बा सिर्फ और सिर्फ 1xBet एप्लीकेशन पर। हाँ जी भाई लोग, रउआ लोग सही सुनतानी। 1xBet संसार के नंबर 1 विश्वासी एप्लीकेशन बा, जहां पर बचपन के गेम और संसार के सब लाइव मैच, क्रिकेट, फुटबॉल जैसन कोनो गेम पर बीट लगा के जीत सकतानी लाखों के कैश। तो भाई लोग बहुत सुनहरा मौका बा लाखों रुपया कमाए के, तो देर कथी करतानी, जल्दी से जाई 1xBet वेबसाइट पर रजिस्ट्रेशन करी। हाँ याद रखम, रजिस्ट्रेशन करते वक्त हमर दिलीप 1x प्रोमो कोड लगावल मत भूलम। तो रउआ लोग खातिर एगो बहुत ही शुभ समाचार बा कि 1xBet हमरा फॉलोअर के दे रहल बा 26,000 के वेलकम बोनस। तब भैया लोग ई बोनस पावे खातिर रउआ लोग 1xBet में कम से कम 100 रुपया डिपोजिट करी जल्दी। तो पहिल के गेम जीतला पर रउआ लोग का मिल सकता 26,000 तक के बोनस। तो देखले परवीन भाई कितना आसान बा 1xBet से पैसा विड्रॉ कइल। अरे तो देर कौन बात के, रउआ लोग भी 1xBet एप्लीकेशन डाउनलोड करिए, लाखों रुपया कमाई मारा। ए मास्टर जी, ई दिल गला तो सुनले रहनी, ई बिल गला का होला? जा बिल गला ना जानी ले, हमने का फितवा के नीचे जो गोल बनाई ले ओकरे के बिल गला कहल जाला। अच्छा ठीक बा मास्टर जी, वैसे हूँ हमरा दूगो ब्लाउज सिलवाए के बा, एगो दिल वाला सी दी, एगो बिल वाला सी दी। ठीक बा दोनों सी आ जाई। पहले नापी लेवे दी ना पहले आगे के लेवे दी, तो बाद में पीछा के नापी ले ले।
ठीक बा तनी आगे बढ़े। तब कही ना गाला के डिजाइन कैसन बना दी। ए मास्टर जी, गला के डिजाइन ऐसा बनाई ना कि लड़का सबके नजर ए पे से हटबे न करे। ए महाराज रउआ तो इतना ब्यूटीफुल बानी कि हमर नजर नाम नहीं के हटत, तो लड़का सबके नजर का प्याज में से हटी। ठीक बा, रउआ गाला के साइज 22 बा, तनी अब सीना नाप ली। मास्टर झगड़ियो बड़ा दोगला बा, खाली मेहरारू सब के सीना ना पता। हमर मेहरारू फली करे पड़ा 2 दिन से दौड़ा दो पसेना छोड़ा देलो। का जी रउआ सीना के साइज तो बड़ा मस्त लागता। वो तो मर्द देख के बहुत खुश हो जात हुई है। का मास्टर जी, हमरा सिनेमा के सईजवा बढ़ गइल बा का? ना ना बढ़ल नहीं खे, तनका चढ़ल बा। ठीक बा, रउआ सीना के साइज बहुत मस्त बा, अच्छा ब्लाउज सिया जाए। मास्टर झगड़ू भाई, ना सुनो ना का होगा सब प्याज का करो। ई कौन सरवा कुत्ता बिलाई लेखा चिल्लाता, हमरा काम में डिस्टर्ब करता। ए मास्टर जी, इस सरवा कोनो पागल बा, 5 दिन से दौड़ दौड़ के आवता आ कहेला कि मियानी के साइज बढ़ा दी। रउआ उ पागल के बात छोड़ी, आगे पीछे ना अपनी देखम कहीं ऊंच खाल ना हो जाए। का मास्टर झगड़ू हर बूढ़ हमनी के रोज रोज दौड़ा हो जाला। मेहरारू सब पर ध्यान देले बा। अभी तो टेलर के दुकान शमशान में मिल जाई, ओकरा बाद हम झाट खोली हो। का हो बुढ़ाऊ, 12 लबर बोला तारा, हई बकरा लेखा दांत निकलल बा, एके फेंक मार के झाड़ दे। बता दो कौन काम बा? काम कोठी बा, हरवा तर के कपड़वा तनी टाइट हो गइल बा। मेहनवा फली कर दो, ये थैली हो गए हाथ हो। ठीक बा, थोड़ा देरी रुका, नापी ले लेवे दो तो तोर काम हो जाई। ठीक बा, रुआ पीछा में घूमी, हम नापी कर लेता नहीं।